मुंजरा रअदन होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम बुझुर नखना एरा लक्कत, बुझुवल। ख़ोख़ा ता वीडियो नू 48 नंबर तक ईरका रहचकत। तो नाम इन्ना गुचा 49 नंबर ती ओरे नन्दत। ईद प्रैक्टिस सेट हिकी। तो 49 नंबर ती इन्ना नाम 85 नंबर तक एरोत। इबड़ा नू निम्है एवंदा दव मनी, एवंदा सही मनी अदिन कमेंट नना की तेंगके, अरा वीडियो नू और भी संगी बगर गुसन चाड़े चाड़े शेयर ननके चिके, ताकि नाम और संगी बगर ने सब्सक्राइब भी नना बअके, अरा नीम भी ननके चिके, ताकि नाम चाड़े से चाड़े लाइव क्लास बचआ ओंगोत। नीम होरमर फोन नना बअदर का हनी लाइव क्लास नन्ता, पहें लाइव क्लास बग्गे मल अंड़सकदत अदी चड्डे एन मल नन्ता हेलरकदन। तो गुचा नाम ओरे नन्दत। 49 नंबर ता नम्है मेन्ता रई। कितका मेढ़ो खाड़ एमा काली, तेंगा एन्दरा तली। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोख नना और ख़ोख़ा नू तेंगके कमेंट नना की निम्है एवंदा दव मंजा अदिन। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी उतारा मनो कालो C, किचरी। अन्नेम 50 नंबर, ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला, एन्दरा हिके, तेंगा। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो B, हाथी। अन्नेम 51 नंबर, उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा हिके। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो, तो 51 नंबर गही उतारा नीम भी घोख नना। तो 51 नंबर गही उतारा मनो कालो D, मन्न। मन्न यानी आ मन्न नम्है दिमाग सोचदत आ मन्न मा, मन्न मास, इदिन पेड़ एन्ने बअनर हिन्दी नू। अन्नेम 52 नंबर एरा, अम सिम्बी गही माने तेंगा। अम सिम्बी, अम सिम्बी गही माने इदी उतारा एन्दरा मनो कालो। तो नम्है 52 नंबर गही उतारा मनो कालो A, इंजो। अन्नेम 53 नंबर, बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिके तेंगा। तो बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिके। 53 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 53 नंबर गही उतारा मनो कालो D, B। अन्नेम 54 नंबर, तंग्यो झगड़ाही तंगदा सुन्दराही, तेंगा तो एन्दरा हिकी। 54 नंबर, तो इदी उतारा एन्दरा मनो कालो। तो 54 नंबर गही उतारा मनो कालो C, पान। अन्नेम 55 नंबर एरदत नाम, तंग्यो खसखस तंगदा चिकन, एन्दरा हिके। तो 55 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। नीम भी मन नू घोख नना। तो 55 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, कठड़ा कोवा। अन्नेम 56 नंबर, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, एन्दरा हिके। तो 56 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, इदी उतारा मनो कालो D, cook. अन्नेम 57 नंबर, कुल नू अंगली कुक नू पखना, एन्दरा तली। तो 57 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। नीम भी घोख नना, तो 57 नंबर गही उतारा मनो कालो C, मुद्दी। अन्नेम 58 नंबर, ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस अन्तले बीसा कालदस, तेंगा एन्दरा हिके। तो ईद अकय दव और अकय सेब्बा उतारा रई, इदिन कमेंट नना की तेंगना रई निमा गे। मुन्दे एरदत नाम 59 नंबर, ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेसो मनी, तेंगा एन्दरा हिके। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी उतारा मनो कालो B, pen. अन्नेम 60 नंबर, ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हिके। तो इदी उतारा मनो कालो D, मुरली। अन्नेम 61 नंबर, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला, एन्दरा हिके। तो 61 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 61 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, एन्दरा हिके, चुट्टी। अन्नेम 62 नंबर एरदत, तंग्यो चेप्टा तंगदस गोल, एन्दरा हिके। तो 62 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, पड़चाचा, पड़चाचा पट्टा, पट्टा। तो इदिन गा बहुत सारा भइयोर और बहिन बगर हूँ अख़ालनर ता। 63 नंबर, एंड़ भइयोर ओन गुसनुम ओक्कनर पहें मल एरा नखरनर। तेंगा तो एन्दरा हिकी? तो ईद भी अकय सेब्बा और अकय दव मेन्ता रई, इदिग उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम 64 नंबर एरदत, ओन्टा मन नू लवा दिम लवा, एन्दरा हिकी? तो 64 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 64 नंबर गही उतारा मनो कालो B, क्रोंजो पूंप। क्रोंजो पूंप एरदत जब भी हनी फुली होले आद एन्दरा पूरा लवा जैसन एकदम पेथरार की रअदर रई। 65 नंबर एरदत, सै लड़ंग गही ओन्टे झोंठा एन्दरा हिकी? तो एन्दरा हिकी, तो ईद हिकी, इदी उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी उतारा मनो कालो A, पेट। यानी बजार ता होरमी नाम एन्दरा एन्दरा आलोन एन्दर की एन्दर नन्दत, ओन्टा झोला नू उइदत। अन्नेम 66 नंबर, छेतेक छेता मन घुंघरी बेसे खंजपा, तेंगा तो एन्दरा हिके? तो 66 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन नू घोखना। तो 66 नंबर गही उतारा मनो कालो B, boot. अन्नेम 67 नंबर, कालो बीरी तेंको किर्रो बीरी उजगो, एन्दरा तली? तो 67 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 67 नंबर गही उतारा मनो कालो C, अड़ी। अन्नेम 68 नंबर, खोतका बकरा मेरखा ईरी, तेंगा एन्दरा तली? तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, 68 नंबर गही, नीम भी मन नू घोखना। तो 68 नंबर गही उतारा मनो कालो A, खेस नाड़ा। अन्नेम नाम मुन्द एरदत 69 नंबर, मझी परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके? तो 69 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयोर? तो 69 नंबर गही उतारा मनो कालो B, खेबदा। अन्नेम 70 नंबर, चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती, तेंगा एन्दरा हिके? तो 70 नंबर गही उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई भइयोर। एन कमेंट नना आदिनुम बअदन, एकदन नीम भी अख़दर होतंग और एकदन सेब्बा रअत रई, एकदमे सेब्बा रअत रई, इदिन अख़ना एन्नेम चाड़ रअत रई, या तो नाम आयंग बंगर करे मेंजका दते, अदिन एन कमेंट नना की तेंगा बअदन। तो नीम कमेंट नना की एकदम तेंगना निमा गे चाड़ रई और बल्लोर होले अदिन भी कमेंट नना की मेन्ना रई, एन अदिग उतारा चिओ। तो 70 नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। 71 नंबर एरदत, मेच्छा पेल्लो कुक्क तुरु धनवी, एन्दरा हिके? इदिन भी बहुत सारा संगी बगर अख़नर होतंग। तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम 72 नंबर, 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा, तेंगा एन्दरा हिके? तो इदिन भी नम्है आयंग बंगर गुसन मेंजका दर होतंग। तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। 12 बछर गही खसी ओन्द कुटिया अहड़ा, तेंगा एन्दरा तली? तो नीम इबड़ा गही उतारा हुरमी गही नंबर चिके, 70 नंबर गही उतारा B, A एन्दरा रई अदिन उतारा, 71 गही नंबर गही A, B एन्ने नना उतारा ननके, ताकि एंगा गे भी अख़ना नू दव मनो। मुन्द एरदत नाम। ओन्टा पेल्लो गही खोखा तरा दुदी, तेंगा एन्दरा तली? तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो 73 नंबर गही। तो 73 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयोर, नीम भी मन नू घोखना। तो 73 नंबर गही उतारा मनो कालो C, केंतेर। अन्नेम 74 नंबर, मझी पोखारी नू चिप्पा गडरकी रई, तेंगा तो एन्दरा हिके? तो इदी भी एन एक नंबर ये डालदन, अइय्या इदिन नन्तचका रअदन। तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। 75 नंबर, मुखारो टोड़ंग नू पंडरू चिगला, एन्दरा हिके? ईद भी अकय दव उतारा रई, मुखारो टोड़ंग नू पंडरू चिगला, एन्दरा हिके? तो इदी भी उतारा कमेंट नना की तेंगना रई। 76 नंबर, गोला अड्डो अम्म ओनर खिई, एन्दरा हिके? तो इदी गही उतारा कमेंट नना की तेंगना रई। एंगा तो हुरमित सेब्बा दिम लगी भइयोर, पहें निमा गे एकासे लग्गी। एन गा घोखदन के एका भइयोर बनचका रअनर नम्है गने, वीडियो एरा चितरना, अबड़र गे तो दव लग्गो, सेब्बा लग्गो, है मला। 77 नंबर एरा। अबड़ा की कमेंट नू तेंगना रई उतारा। और नन्ना पद्दा नू चिच लहरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चोई, तेंगा एन्दरा हिके। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो D, हुक्का। अन्नेम 78 नंबर, ओन्टा आर्चिन ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा हिके। तो 78 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 78 नंबर गही उतारा मनो कालो A, नेर्रे। एक बार फिर मेन्तन मेना लेवा, ओन्टा आर्चिन ने हूँ मल पिसी, तेंगा एन्दरा हिके। तो इदी उतारा मनो कालो A, नेर्रे। अन्नेम 79 नंबर, गुचा ठुरकी, गुचा ठुरकी, निंग्है बिना नलख एन्दरा तली। मतलब इदी बिना नलख मल मनी, एन्दरा तली। तो इदी भी उतारा कमेंट नक तेंगना रई, काहे कि नम्है एड़पा तरा भी मेन्ना नू ईद ख़क्खरई, अदी चड्डे। एड़पा रई पहें दूरा मल्ला, एन्दरा हिके, तेंगा। 80 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 80 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, एड़पा रई पहें दूरा मल्ला। तो 80 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, कोवा बी। कोवा चाहे बी बआ सकदत। अन्नेम नाम मुन्द एरदत। 81 नंबर, मोखाड़ा टोड़ंग नू मिड़हो कुद्दी, एन्दरा हिके। तो 81 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 81 गही उतारा मनो कालो A, pen. अन्नेम 82 नंबर, पंडरू बैराखी साहिल बहर नू उरखी, तेंगा एन्दरा हिके। तो 82 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 82 नंबर गही उतारा मनो कालो D, पोंडरा पूंप। अन्नेम 83 नंबर एरदत नाम। सन्नी लेखन कुक्कोस सैल एबड़ा किचरी झपरदस, तेंगा तो एन्दरा हिके। तो इदी गही उतारा कमेंट नकी तेंगना रई। अन्नेम 84 नंबर, ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली, हिरखनुम काली, तेंगा एन्दरा हिके। तो इदी गही उतारा कमेंट नक तेंगना रई। और 85 नंबर, कुब्बा बचकिस बेक मोखदस, तेंगा तो एन्दरा हिके। तो ई 85 नंबर गही भी कमेंट नू तेंगना रई। तो एन एवंदा बग्गे मेन्ता मेंजकन भइयोर संगी बगर, अदिन कमेंट नकी तेंगके, एन कमेंट गही निम्है असरा एरोन। और नंबर ओक्ता ओक्ता कमेंट ननके, अरा चाँड़े चाँड़े संगी बगर गुसन शेयर ननके चिके और लाइक भी ननके चिके और सब्सक्राइब नबाके। जितना चाँड़े नीम 1000 सब्सक्राइबर पूरता और नम लाइव बचना ओरे ननोत। इबड़ा धुरमी प्रैक्टिस सेट रहचा, ई प्रैक्टिस सेट नू निम्है एवंदा दव मंजा अदिन कमेंट नकी तेंगके, अरा दव लग्गो होले एन्देर नन्ना रई, तो नीम होरमर समझदार रअदर, है मला, लाइक ननके चिके, सब्सक्राइब ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। ठीक है, अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला।